मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। ब'रे 2026 दा एह् पैह्ला मन की बात ऐ। कल 26 जनवरी गी अस सब्भै गणतंत्र दिवस दा पर्व मनागे। इस्सै दिन साढ़ा संविधान लागू होआ हा। 26 जनवरी दा एह् ध्याड़ा असेंगी अपने संविधान निर्माताएं गी नमन करने दा मौका दिंदा ऐ। अज्ज 25 जनवरी दा दिन बी बड़ा खास ऐ। अज्ज नेशनल वोटर्स डे ऐ, मतदाता दिवस ऐ। मतदाता गै लोकतंत्र दी आत्मा होंदा ऐ। साथियो, आमतौर पर जिसलै कोई 18 ब'रें दा होई जंदा ऐ, मतदाता बनी जंदा ऐ, तां उसी जीवन दी इक आम पड़ांऽ समझेआ जंदा ऐ। पर दरअसल एह् मौका कुसै बी भारती दे जीवन दा बड्डा संगे-मील होंदा ऐ। इस करियै बड़ा जरूरी ऐ जे अस देशै च वोटर बनने दा, मतदाता बनने दा उत्सव मनाचै। जि'यां अस जन्म ध्याड़े पर शुभकामना दिन्ने आं ते ओह्दा जश्न मनान्ने आं, ठीक उ'आं गै जिसलै बी कोई युवा पैह्ली बारी मतदाता बनै, तां पूरा म्हल्ला, ग्रां जां फ्ही शैह्र इकजुट होइयै ओह्दा अभिनंदन करै ते मठेआइयां बंडियां जान। एह्दे नै लोकें च वोटिंग दे प्रति जागरूकता बधग। एह्दे कन्नै गै एह् भावना होर सशक्त होग जे इक वोटर होना मायने रखदा ऐ। साथियो, देशै च जेह्ड़े बी लोक चुनावी प्रक्रिया कन्नै जुड़े दे रौंह्दे न, जेह्ड़े साढ़े लोकतंत्र गी जीवंत बनाई रक्खने लेई जमीनी स्तर पर कम्म करदे न, में उ'नें सभनें दी बड़ी सराह्ना करना चाह्न्नां। अज्ज मतदाता दिवस पर में अपने युवा साथियें गी परतियै विनती करगा जे ओह् 18 ब'रें दा होने पर वोटर दे तौर पर अपने आपै गी पक्क गै पंजीकृत करन। संविधान ने हर नागरिक थमां जेह्ड़ी जिम्मेदारी आह्ली भावना दी पालमा दी मेद रक्खी ऐ, एह्दे नै ओह् मेद बी पूरी होग ते भारत दा लोकतंत्र बी मजबूत होग। मेरे प्यारे देशवासियो, इ'नें दिनें में सोशल मीडिया पर इक दिलचस्प ट्रेंड दिक्खा करना। लोक ब'रे 2016 दियें अपनी यादें गी परतियै ताजा करा करदे न। उस्सै भावना दे कन्नै अज्ज में बी तुं'दे कन्नै अपनी इक याद गी सांझा करना चाह्न्नां। 10 ब'रे पैह्ले जनवरी 2016 च असें इक महत्वाकांक्षी यात्रा दी शुरुआत कीती ही। तदूं असेंगी इस गल्लै दा एहसास हा जे भामें गै एह् इक लौह्का की नेईं होऐ, पर एह् युवा पीढ़ी लेई, देशै दे भविक्ख लेई बड़ा अहम ऐ। तदूं किश लोक एह् समझी गै नेईं पाए हे जे एह् आखर ऐ केह्। साथियो, में जेह्ड़ी यात्रा दी गल्ल करा करना, ओह् ऐ स्टार्टअप इंडिया दी यात्रा। इस अनोखी यात्रा दे नायक साढ़े युवा साथी अपने आराम आह्ले जोन थमां बाह्र निकलियै उ'नें जेह्ड़ियां नमियां काढां कीतियां, ओह् इतिहास च दर्ज होआ करदियां न। साथियो, भारत च अज्ज दुनिया दा त्रीया सभनें शा बड्डा स्टार्टअप तंत्र बनी चुके दा ऐ। एह् स्टार्टअप लीक थमां हटी गे न। अज्ज ओह् ऐसे खेतरें च कम्म करा करदे न जिंदे बारे च 10 ब'रे पैह्ले तगर कल्पना बी नेहा कीती जाई सकदी। एआई, अंतरिक्ष, परमाणु ऊर्जा, semiconductors, mobility, green hydrogen, biotechnology, तुस नांऽ लाओ ते कोई ना कोई भारती स्टार्टअप उस खेतर च कम्म करदा नजरी आई जाग। में अपने ओकड़े सभनें युवा साथियें गी सलाम करना जेह्ड़े कुसै ना कुसै स्टार्टअप कन्नै जुड़े दे न जां फ्ही अपना स्टार्टअप शुरू करना चांह्दे न। साथियो, अज्ज मन की बात दे माध्यम कन्नै में देशवासियें, खास करियै उद्योग ते स्टार्टअप कन्नै जुड़े दे युवाएं गी इक गुजारिश पक्क गै करना चाह्न्नां। भारत दी अर्थव्यवस्था तेजी कन्नै अग्गें बधा करदी ऐ। भारत उप्पर दुनिया दियां नजरां न। नेह् समें च असें सभनें पर इक बड़ी बड्डी जिम्मेदारी बी ऐ। ओह् जिम्मेदारी ऐ गुणवत्ता उप्पर जोर देने दी। होंदी ऐ, चलदी ऐ, चली जाग, एह् जुग चली गेआ। आओ, इस ब'रे अस पूरी ताकत कन्नै गुणवत्ता गी प्राथमिकता देचै। साढ़ा सभनें दा इक गै मंत्र होऐ, गुणवत्ता, गुणवत्ता ते छड़ी गुणवत्ता। कल्लै थमां अज्ज बेहतर गुणवत्ता। जेह्ड़ा बी माल त्यार करा करने आं, ओह्दी गुणवत्ता गी बेहतर बनाने दा संकल्प लैचै। भामें साढ़ा कपड़ें दा खेतर होऐ, टैक्नोलाजी होऐ जां फ्ही इलैक्ट्रॉनिक्स, इत्थै तोड़ी जे पैकिंग, भारती उत्पाद दा मतलब गै बनी जा अव्वल दर्जे दी गुणवत्ता। आओ, इसगी अस अपना मानक बनाचै। अस संकल्प लैचै जे गुणवत्ता च ना कोई कमी होग, ना गुणवत्ता च कोई समझौता होग। ते में ते लाल किले परा आखेआ हा, "जीरो डिफेक्ट, जीरो इफेक्ट।" ऐसा करियै गै अस विकसित भारत दी यात्रा गी तेजी कन्नै अग्गें लेइयै जाई सकगे। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े देशै दे लोक बड़े इनोवेटिव न। समस्याएं दा हल तुप्पना साढ़े देशवासियें दे सुभाव च ऐ। किश लोक एह् कम्म स्टार्टअप्स दे राहें करदे न, तां किश लोक समाज दी सांझी शक्ति कन्नै बत्त कड्ढने दी कोशश करदे न। ऐसा गै इक जतन उत्तर प्रदेश दे आजमगढ़ च सामने आया ऐ। इत्थुआं होइयै लंघने आह्ली तमसा नदी गी लोकें नमां जीवन दित्ता ऐ। तमसा इक नदी नेईं, सगुआं साढ़ी सांस्कृतिक ते आध्यात्मिक विरासत दी सजीव धारा ऐ। अयोध्या थमां निकलियै गंगा च समाहित होने आह्ली एह् नदी कदें इस खेतर दे लोकें दे जन जीवन दी धुरी होंदी ही, पर प्रदूषण दी वजह करी एह्दी अविरल धारा च रुकावट औन लगी पेई। गार, कूड़ा कचरा ते गंदगी ने इस नदी दे प्रवाह गी रोकी दित्ता हा। एह्दे परैंत इत्थूं दे लोकें इसी इक नमां जीवन देने दा अभियान शुरू कीता। नदी दी सफाई कीती गेई ते ओह्दे कंढें पर छां देने आह्ले फलदार बूह्टे लाए गे। मकामी लोक जिम्मेदारी दी भावना कन्नै इस कम्मै च जुटे ते सभनें दे प्रयास कन्नै नदी च इक नमीं जान आई गेई। साथियो, जन भागीदारी दा ऐसा गै जतन आंध्र प्रदेश दे अनंतपुर च बी दिक्खने गी लब्भा ऐ। एह् ओह् खेतर ऐ जेह्ड़ा सोके दी समस्या दा सामना करदा रेहा ऐ। इत्थै दी मिट्टी लाल ते बलूई ऐ। इ'यै वजह ऐ जे लोकें गी पानी दी कमी दा सामना करना पौंदा ऐ। इत्थूं दे केईं खेतरें च लम्मे समें तोड़ी बरखा नेईं होंदी ऐ। केईं लोक अनंतपुर दी तुलना रेगिस्तान च सोके दी स्थिति कन्नै बी करी दिंदे न। साथियो, इस समस्या दे हल आस्तै मकामी लोकें जलाशयें गी साफ करने दा धैइया कीता। फ्ही प्रशासन दे सैह्योग कन्नै इत्थै अनंत नीरू संरक्षणम प्रोजेक्ट, एह्दी शुरुआत होई। इस जतन दे तैह्त 10 शा मते जलाशयें गी जीवन दान मिलेआ ऐ। उ'नें जलाशयें च हून पानी भरोचन लगी पेदा ऐ। एह्दे कन्नै गै 7000 शा मते दरख्त बी लाए गे न, यानी अनंतपुर च जल संरक्षण दे कन्नै-कन्नै सैलतन बी बधी ऐ। इत्थै बच्चे हून तारी मारने दा नंद बी लेई सकदे न। इक चाल्ली कन्नै आखां तां इत्थें दा पूरा पर्यावरण तंत्र फ्ही निखरी उट्ठेआ ऐ। साथियो, आजमगढ़ होऐ, अनंतपुर होऐ जां फ्ही देशै दी कोई होर थाह्र, एह् दिक्खियै खुशी होंदी ऐ जे लोक इकजुट होइयै जिम्मेदारी दी भावना कन्नै बड्डे संकल्प सिद्ध करा करदे न। जनभागीदारी ते सामूहिकता दी इ'यै भावना साढ़े देशै दी सभनें शा बड्डी ताकत ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े देशै च भजन ते कीर्तन सदियें थमां साढ़ी संस्कृति दी आत्मा रेह् न। असें मंदरें च भजन सुने न, कथा सुनदे बेल्लै सुने न ते हर दौर ने भक्ति गी अपने समें दे स्हाब कन्नै जीआ ऐ। अज्जै दी पीढ़ी बी किश नमें कमाल करा करदी ऐ। अज्जै दे युवाएं भक्ति गी अपने अनुभव ते अपनी जीवन शैली च ढाली लैता ऐ। इस्सै सोच थमां इक नमां सांस्कृतिक चलन उब्भरियै सामने आया ऐ। तुसें सोशल मीडिया पर ऐसे वीडियो पक्क गै दिक्खे दे होङन। देशै दे बक्ख-बक्ख शैह्रें च बड़ी मती गिनतरी च नौजवान किट्ठे होआ करदे न, मंच सज्जे दा होंदा ऐ, रोशनी होंदी ऐ, संगीत होंदा ऐ, पूरा तामझाम होंदा ऐ ते म्हौल कुसै कंसर्ट थमां बिंद बी घट्ट नेईं होंदा ऐ। नेहा गै लग्गा करदा ऐ जे जि'यां कोई बड़ा बड्डा कंसर्ट होआ करदा ऐ, पर उत्थै जो गाया जा'रदा होंदा ऐ, ओह् पूरी तन्मयता दे कन्नै, पूरी लगन दे कन्नै, पूरी लैऽ दे कन्नै भजन दी गूंज। इस चलन गी अज्ज भजन क्लबिंग आखेआ जा'रदा ऐ ते एह् खास तौरा पर जेन ज़ी बश्कार तेजिया कन्नै लोकप्रिय होआ करदा ऐ। एह् दिक्खियै खरा लगदा ऐ जे इ'नें आयोजनें च भजन दी गरिमा ते पवित्रता दा पूरा ध्यान रक्खेआ जंदा ऐ। भक्ति गी हल्केपन च नेईं लैता जंदा, ना शब्दें दी मर्यादा त्रुटदी ऐ ते ना गै भावना दी। मंच आधुनिक होई सकदा ऐ, संगीत दी प्रस्तुति बक्खरी होई सकदी ऐ, पर मूल भावना उ'ऐ रौंह्दी ऐ। अध्यात्म दा इक निरंतर प्रवाह उत्थै अनुभव होंदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज साढ़ी संस्कृति ते ध्यार दुनिया भरै च अपनी पंछान बना करदे न। दुनिया दे हर कोने च भारत दे ध्यार बड़े जोश ते खुशी दे कन्नै मनाए जंदे न। हर चाल्ली दी सांस्कृतिक जीवंतता गी बनाई रक्खने च साढ़े भारतवंशी भ्राऽ भैनें दा अहम योगदान ऐ। ओह् जित्थै बी हैन, उत्थै अपनी संस्कृति दी मूल भावना गी संरक्षित करियै उसी होर अग्गै बधा करदे न। इसगी लेइयै मलेशिया च बी साढ़ा भारती समुदाय बड़ा सराह्नेजोग कम्म करा'रदा ऐ। तुसेंगी एह् जानियै शैल हैरानगी होग जे मलेशिया च 500 कोला मते तमिल स्कूल न। इं'दे च तमिल भाशा दी पढ़ाई दे कन्नै गै होरनें विशें गी बी तमिल च पढ़ाया जंदा ऐ। एह्दे अलावा इत्थै तेलुगु ते पंजाबी सनै होरनें भारती भाशाएं पर बी बड़ा मता ध्यान केंद्रित कीता जंदा ऐ। साथियो, भारत ते मलेशिया दे बश्कार ऐतिहासिक ते सांस्कृतिक सरबंधें गी मजबूत करने च इक समाज दी बड्डी भूमिका ऐ। एह्दा नांऽ ऐ मलेशिया इंडिया हेरिटेज सोसाइटी। बक्ख-बक्ख कार्यक्रमें दे कन्नै गै एह् संस्था इक विरासती सैर दा बी आयोजन करदी ऐ। एह्दे च दौनें देशें गी आपूं च जोड़ने आह्ले सांस्कृतिक स्थलें गी कवर कीता जंदा ऐ। पिछले म्हीने मलेशिया च लाल पाड़ साड़ी आइकॉनिक वॉक एह्दा आयोजन कीता गेआ। इस साड़ी दा बंगाल दी साढ़ी संस्कृति कन्नै खास रिश्ता रेह्दा ऐ। इस कार्यक्रम च सभनें शा मती गिनतरी च इस साड़ी गी पाने दा रिकार्ड बनेआ, जिसी मलेशियन बुक ऑफ रिकार्ड्स च दर्ज कीता गेआ। इस मौके पर ओडिसी नाच ते बाउल संगीत ने ते लोकें दा दिल जित्ती लैता। में आखी सकनां, साया बरबांगा देगान डियास्पोरा इंडिया दी मलेशिया, मेरेका मम्बावा इंडिया दान मलेशिया, सेमाकिन रापा। अनुवाद ऐ, मिगी मलेशिया च प्रवासी भारतियें उप्पर गर्व ऐ। भारत ते मलेशिया गी ओह् होर नेड़े आह्ना करदे न। मलेशिया दे साढ़े भारतवंशियें गी मेरियां मतियां-मतियां शुभकामनां। मेरे प्यारे देशवासियो, अस भारत दे कुसै बी हिस्से च चली जाचै, उत्थै असेंगी किश ना किश असाधारण, ऐतिहासिक हुंदा पक्क गै नजरी आई जंदा ऐ। केईं बारी मीडिया दी चकाचौंध च एह् गल्लां थाह्र नेईं बनाई पांदियां, पर इं'दे कन्नै पता लगदा ऐ जे साढ़े समाज दी असल शक्ति केह् ऐ। इं'दे कन्नै साढ़ी ओकड़ी प्रणालियें दी बी झलक मिलदी ऐ, जिं'दे च इकजुटता दी भावना सभनें शा उप्पर ऐ। गुजरात च बेचराजी दे चंदनकी ग्रां दी परंपरा अपने आप च अनोखी ऐ। जेकर में तुसेंगी आखां जे इत्थूं दे लोक, खास करियै बजुर्ग, अपने घरें च रुट्टी नेईं बनांदे, तां तुसेंगी हैरानगी होग। एह्दी वजह ऐ ग्रां दी शानदार सामुदायिक रसोई। इस सामुदायिक रसोई च किट्ठे पूरे ग्रां दी सभनें दी रुट्टी बनदी ऐ ते लोक किट्ठे बेहियै रुट्टी खंदे न। पिछले 15 ब'रें थमां एह् परंपरा लगातार चलदी आवा करदी ऐ। इन्ना गै नेईं, जेकर कोई व्यक्ति कसरी ऐ, तां ओह्दे लेई टिफिन सर्विस बी उपलब्ध ऐ, यानी होम डिलीवरी दा बी पूरा बंदोबस्त ऐ। ग्रां दी एह् सामुदायिक रुट्टी लोकें गी नंद कन्नै भरी दिंदी ऐ। एह् पैह्ल ना छड़ी लोकें गी आपूं च जोड़दी ऐ, सगुआं एह्दे नै परोआरिक भावना गी बी बढ़ावा मिलदा ऐ। साथियो, भारत दी परोआर बवस्था, फैमिली सिस्टम, साढ़ी परंपरा दा इक अनत्रुट हिस्सा ऐ। दुनिया दे केईं मुल्खें च इसी बड़ी जिज्ञासा दे कन्नै दिक्खेआ जंदा ऐ। केईं मुल्खें च ऐसी परोआरिक बवस्था गी लेइयै बड़े सम्मान दी भावना ऐ। किश गै दिन पैह्ले मेरे भ्राऽ ते UAE दे राष्ट्रपति महामहिम शेख मोहम्मद बिन जायद अल नाहियान भारत आए दे हे। उ'नें मिगी दस्सेआ जे UAE ब'रे 2026 गी ईयर ऑफ फैमिली दे रूप च मना करदा ऐ। मकसद एह् ऐ जे उत्थूं दे लोकें बश्कार हिरख प्रेम ते सामुदायिक भावना होर मजबूत होऐ। वाकई एह् बड़ी सराह्नेजोग पैह्ल ऐ। साथियो, जिसलै परोआर ते समाज दी ताकत मिलदी ऐ, तां अस बड्डी कोला बड्डी चुनौतियें गी हराई सकने आं। मिगी अनंतनाग दे शेखगुंड ग्रां दे बारे च जानकारी मिली ऐ। इत्थै ड्रग्स, तमाकू, सिगरेट ते शराब कन्नै जुड़ी दियां चुनौतियां बड़ी बधी गेदियां हियां। इ'नें सभनें गी दिक्खियै इत्थूं दे मीर जाफर जी इन्ने परेशान होए जे उ'नें इस समस्या गी दूर करने दी पक्क ध्याई लैती। उ'नें ग्रां दे नौजवानें थमां लेइयै बजुर्गें तोड़ी सभनें गी इकजुट कीता। उं'दी इस पैह्ल दा असर किश ऐसा रेहा जे उत्थें दियें हट्टियें तमाकू उत्पादें गी बेचना गै बंद करी दित्ता। इस जतन कन्नै ड्रग्स खतरें गी लेइयै बी लोकें च जागरूकता बधी ऐ। साथियो, साढ़े देशै च ऐसी नेकां संस्थां बी हैन जेह्ड़ियां ब'रें थमां निस्वार्थ भावना दे कन्नै समाज सेवा च जुटी दियां न। जि'यां इक संस्था ऐ पच्छम बंगाल दे पूर्व मेदिनीपुर दे फरीदपुर च। एह्दा नांऽ ऐ विवेकानंद लोक शिक्षा निकेतन। एह् संस्था पिछले च'ऊं द्हाकें थमां बच्चें ते बजुर्गें दी दिक्खभाल च जुटी दी ऐ। गुरुकुल पद्धति दी शिक्षा ते अध्यापकें दी सिखलाई दे कन्नै गै एह् संस्था समाज कल्याण दे केईं नेक कम्में च जुटी दी ऐ। मेरी कामना ऐ जे निस्वार्थ सेवा दी एह् भावना देशवासियें बश्कार लगातार होर सशक्त होंदी र'वै। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च अस लगातार स्वच्छता दे विशे गी पुट्टदे रेह् आं। मिगी एह् दिक्खियै गर्व होंदा ऐ जे साढ़े युवा अपने आले-दुआले दी स्वच्छता गी लेइयै बड़े सोह्गे न। अरुणाचल प्रदेश च होए दे इक ऐसे गै अनोखे प्रयास दे बारे च मिगी जानकारी मिली ऐ। अरुणाचल ओह् धरती ऐ जित्थै देशै च सभनें शा पैह्ले सूरज दियां किरणां पुजदियां न। इत्थै लोक "जय हिंद" आखियै इक दूए दा अभिवादन करदे न। इत्थै ईटानगर च युवाएं दा समूह ओकड़े हिस्सें दी सफाई लेई इकजुट होआ जिंदे पर मता ध्यान देने दी लोड़ ही। इनें युवाएं बक्ख-बक्ख शैह्रें च सार्वजनिक थाह्रें दी साफ-सफाई गी अपना मिशन बनाई लैता। एह्दे परैंत ईटानगर, नाहरलागुन, दोईमुख, सेपा, पालिन ते पासीघाट उत्थै बी एह् अभियान चलाया गेआ। एह् युवा हुनै तोड़ी तकरीबन 11 लक्ख किल्लो शा मते कचरे दी सफाई करी चुके दे न। सोचो दोस्तो, नौजवानें मिलियै 11 लक्ख किल्लो कूड़ा-कचरा हटाया। साथियो, इक होर मिसाल असम दी ऐ। असम दे नागांव च उत्थें दियें परानी गलियें कन्नै लोक भावनात्मक रूप कन्नै जुड़े दे न ते इत्थै किश लोकें अपनी गलियें गी मिलियै साफ करने दा संकल्प लैता। बल्लें-बल्लें उंदे कन्नै होर लोक जुड़दे गे। इस चाल्ली इक ऐसी टीम त्यार होई गेई जिसने गलियें थमां बड़ा सारा कचरा हटाई दित्ता। साथियो, ऐसा गै इक जतन बेंगलुरु च होआ करदा ऐ। बेंगलुरु च सोफा वेस्ट इक बड्डी समस्या बनियै सामने आया ऐ। इस करियै किश पेशेवर इकजुट होइयै इस मसले गी अपने तरीके कन्नै हल करा करदे न। साथियो, अज्ज केईं शैह्रें च ऐसियां टीमां न जेह्ड़ियां लैंडफिल वेस्ट दी रीसाइक्लिंग च जुटी दियां न। चेन्नई च ऐसी गै इक टीम ने बड़ा बेहतरीन कम्म कीता ऐ। ऐसी मिसालें थमां पता लगदा ऐ जे स्वच्छता कन्नै जुड़ी दी हर कोशश किन्नी अहम ऐ। असेंगी स्वच्छता लेई व्यक्तिगत तौरै पर जां फ्ही इक टीम दे तौरै पर जतन बधाने होङन, तदूं गै साढ़े शैह्र होर बेहतर बनङन। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै पर्यावरण संरक्षण दी गल्ल होंदी ऐ, तां अक्सर साढ़े मनै च बड्डी योजनाएं, बड्डे अभियान ते बड्डे-बड्डे संगठनें दियां गल्लां औंदियां न। पर केईं बारी बदलाव दी शुरुआत बड़े साधारण तरीके कन्नै होंदी ऐ। इक व्यक्ति थमां, इक इलाके थमां, इक गैं कन्नै ते लगातार कीती गेदी निक्की-निक्की कोशशें दे कन्नै बी बड्डे बदलाव आंदे न। पच्छम बंगाल दे कूच बिहार दे रौह्ने आह्ले बेनॉय दास जी हुंदा जतन इस्सै दी मिसाल ऐ। पिछले केईं ब'रें थमां उ'नें अपने जिले गी हरा-भरा बनाने दा कम्म इक्कले अपने दम पर कीता ऐ। बेनॉय दास जी होरें ज्हारां बद्धे रुक्ख-बूह्टे लाए न। केईं बारी पौधे खरीदने थमां लेइयै उ'नेंगी लाने ते दिक्खभाल करने दा सारा खर्चा आपूं चुक्केआ ऐ। जित्थै लोड़ पेई, उत्थै मकामी लोकें, विद्यार्थियें ते नगर निकायें दे कन्नै मिलियै कम्म कीता। उं'दे जतनें कन्नै सिड़कें कंढे हरियाली होर बधी गेई ऐ। साथियो, मध्य प्रदेश च पन्ना जिले दे जगदीश प्रसाद अहिरवार जी, उं'दा जतन बी बड़ा सराह्नेजोग ऐ। ओह् जंगल च बीट गार्ड दे तौर पर अपनियां सेवां दिंदे न। इक बारी गश्त दे दरान उ'नें मसूस कीता जे जंगल च मौजूद केईं औषधीय बूह्टें दी जानकारी कुतै बी बवस्थित रूप कन्नै दर्ज नेईं ऐ। जगदीश जी एह् जानकारी अगली पीढ़ी तगर पुजाना चांह्दे हे। इस करियै उ'नें औषधीय बूह्टें दी पंछान करना ते उं'दा रिकार्ड बनाना शुरू करी दित्ता। उ'नें 125 शा मते औषधीय बूह्टें दी पंछान कीती। हर बूह्टे दी तस्वीर, नांऽ, इस्तेमाल ते मिलने आह्ली थाह्र दी जानकारी जुटाई। उं'दी जुटाई दी जानकारी गी जंगलात मैह्कमे ने किट्ठा कीता ते कताब दे रूप च प्रकाशत बी कीता। इस कताब च दित्ती गेदी जानकारी हून शोध करने आह्लें, विद्यार्थियें ते जंगलात अधिकारियें दे बड़े कम्म आवा करदी ऐ। साथियो, पर्यावरण संरक्षण दी इ'यै भावना अज्ज बड्डे स्तर पर बी नजरी आवा करदी ऐ। इस्सै सोच दे कन्नै देश भरै च 'एक पेड़ मां के नाम' अभियान चलाया जा'रदा ऐ। इस अभियान कन्नै अज्ज करोड़ां बद्धे लोक जुड़ी चुके दे न। हुनै तगर देशै च 200 करोड़ शा मते रुक्ख बूह्टे लाई बी दित्ते गेदे न। एह् दसदा ऐ जे पर्यावरण संरक्षण गी लेइयै हून लोक मते जागरूक न ते कुसै ना कुसै रूपै च अपना जोगदान देना चांह्दे न। मेरे प्यारे देशवासियो, में तुं'दी सभनें दी इक होर गल्लै लेई बड़ी सराह्ना करना चाह्न्नां। वजह ऐ मिलेट्स, यानी श्री अन्न। मिगी एह् दिक्खियै खुशी ऐ जे श्री अन्न दे प्रति देशै दे लोकें दा लगाव लगातार बधा करदा ऐ। उ'आं ते असें 2023 गी मिलेट ईयर घोशत कीता हा, पर अज्ज त्र'ऊं ब'रें परैंत बी इसगी लेइयै देश ते दुनिया च जेह्ड़ा जज्बा ते वचनबद्धता ऐ, ओह् बड़ी उत्साहित करने आह्ली ऐ। साथियो, तमिलनाडु दे कल्लकुरिची जिले च महिला करसानें दा इक समूह प्रेरणा स्रोत बनी गेदा ऐ। इत्थूं दे पेरियापलायम मिलेट FPC कन्नै तकरीबन 800 महिला करसान जुड़ी दियां न। मिलेट्स दी बधदी लोकप्रियता गी दिखदे होई इ'नें महिलाएं मिलेट्स प्रोसेसिंग यूनिट दी स्थापना कीती। हून ओह् मिलेट्स कन्नै बने दे उत्पादें गी सिद्धे बजारै तोड़ी पजा करदे न। साथियो, राजस्थान दे रामसर च बी करसान श्री अन्न गी लेइयै नमियां काढां कड्ढा करदे न। इत्थूं दी रामसर आर्गेनिक फार्मर प्रोड्यूसर कंपनी कन्नै 900 शा मते करसान जुड़े दे न। एह् करसान मुक्ख रूप कन्नै बाजरे दी खेती करदे न। इत्थै बाजरे गी प्रोसेस करियै खाने लेई त्यार लड्डू बनाया जंदा ऐ। एह्दी बजार च बड़ी मंग ऐ। इन्ना गै नेईं साथियो, मिगी ते एह् जानियै खुशी होंदी ऐ जे अज्जकल केईं मंदर ऐसे न जेह्ड़े अपने प्रसाद च छड़ा मिलेट्स दा इस्तेमाल करदे न। में उ'नें मंदरें दे सभनें व्यवस्थापकें दा दिलै कन्नै अभिनंदन करना उं'दी इस पैह्ल लेई। साथियो, मिलेट्स श्री अन्न थमां अन्नदाताएं दी कमाई बधने दे कन्नै गै लोकें दी सेह्तू च बी सुधार दी गारंटी बनदी जा करदी ऐ। मिलेट्स पोशन कन्नै भरोचे दे होंदे न, सुपर फूड होंदे न। साढ़े देशै च स्यालें दा मौसम ते खाने-पीने लेई बड़ा गै खरा मन्नेआ जंदा ऐ। ऐसे च इ'नें दिनें असेंगी श्री अन्न दा सेवन पक्क गै करना लोड़चदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च असेंगी इक बारी फ्ही केईं बक्ख-बक्ख विशें पर चर्चा करने दा मौका मिलेआ। एह् कार्यक्रम असें सभनें गी अपने देशै दियें उपलब्धियें गी मसूस करने ते इं'दा जश्न मनाने दा मौका दिंदा ऐ। फरवरी च ऐसा गै इक होर मौका आवा करदा ऐ। अगले म्हीने इंडिया एआई इम्पैक्ट समिट होन जा'रदा ऐ। इस शिखर सम्मेलन च दुनिया भरै थमां खास करियै तकनीकें दे खेतर कन्नै जुड़े दे माहिर भारत औङन। एह् सम्मेलन एआई दी दुनिया च भारत दी प्रगति ते उपलब्धियें गी बी सामने आह्नग। में एह्दे च शामल होने आह्ले हर कुसै दा दिलै कन्नै अभिनंदन करना। अगले म्हीने मन की बात च इंडिया एआई इम्पैक्ट समिट पर अस पक्क गै गल्ल करगे। देशवासियें दियें किश होरनें उपलब्धियें दी बी चर्चा करगे। तदूं तगर लेई मिगी मन की बात च विदेआ देओ। कल्लै दे गणतंत्र दिवस लेई इक बारी फ्ही तुसें सभनें गी मेरियां मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद।